अब म्हारी अरज सुणो इंद्र राजा के, थांबरस्यां म्हारो काज ही। अरे। अब आषाढ़ के मायने हरजी जी महाराज आपरे ले वीणा तंदूरा रामसा पीर बाबे ने याद करिया। बाबे ने याद करिया जणा के रामदेव जी महाराज के दसियेक दसियेक आंगळ और बरसात भराई। दसियेक दसियेक आंगळ बरसात हुई है और चौधरी बाबू गया खेत में। खेत में गया जणा इयां बादळी ठीक लागी, इयां चोखी बरसात हुई लागी, जणा मन में विचारणा करी। रामसा पीर बाबे की। हाँ। चौधरी बाबो खेत में गेड़ा, मन में विचारणा करी, ए बार गेरी बरसात हुई है। अर 30 बीघा में बाजरी तो बायड़ी है। अरे। अर जम्मू 15 दिन 25 लगा लिया। अर जमानो चोखो जा, ठीक है बाबे रे तो। 30 बीघा में बाजरी तो बीजेड़ी है ही। अर बरसात हुई, इयां करां जम्मू तो 15-20 दिन 25 लगा लिया। मोट मूंग बीजा। अर जे वे तो अबार बरसात हुई है, अर जमाने काम में लाग जा, 5-10 दिन और लाग जा, जदे जमड़ी सूख जी। जे वे तो 30 ही बीघा में आपां मोट गुवार जगह और बीज लेवां। बीज लेवां। अरे। अर जम्मू पछी निर्वाला उरी लगावां। हकाए ताकि बाद में दिरा जा तो भाई। अबे चौधरी बाबा जो 30 बीघा में और सूड़ बांट को करके अर चोखी तरह के मूंग मोट है जगह के सागे तिल रे बाणा चालू कर देवे। अरे। बांता बांता के महीनो खांड वतीत हुयो है। महीनो खांड वतीत हुयो जणे चौधरी बाबा मन में विचारणा करी रे, अब घर कान चालां तो काई हरजी जी महाराज रा काई वाल है। अरे घर कान तो चालां, लेकिन लारे बाजरी बायां ने ठंडा आज दूसरो महीनो गयो। अर कदी नहीं करी कोनी और कदी तीसवारी नहीं कर ली। ध्यान तो करो। चौधरी बाबो के गांव कान जाणे की सुरतां धरी जणा के खेत में चारों कोना फिरिया जणा के कदी खात वाला ठाला में सीम सारे आई। बाजरी आल से। बाजरी के यहाँ कमले जे। चौधरी बाबो मन में विचारणा करी, आपणा खेत में क्यों कमले जे, घरां जावां जती तो जे जे। अब गया नहीं बरसात। अब देखो चौधरी बाबो के गांव वाली डगर पकड़ी, टांग पांच चार ले जाई हाथ में, सीधा ही जार के पळसो खोलियो। अरे। अन्नो तो पळसो खोलियो और अन्ने हरजी महाराज थांटा एक आदमी 2 महीना बैठ रह जा, धुंधल तो आवे ही। हरजी जी महाराज मन में विचारणा करी, चौधरी बाबो जम्मो भूख्यो भारी। अतने के चौधरी बाबो पळसो खोल मांय बड़िया, चौधरी बाबो बड़ता ही के हरजी जी महाराज यां झूंपड़े हूं बारे, आज कोई आयो लागे पळसो बाजे। अनो के चौधरी बाबो घरां बड़िया, हरजी जी महाराज देख रे चौधरी बाबा, आज 2 महीना हुया एक ही जगह बैठा हूं, आपणे जम्मे री बात ही भूल गया, बात काई? हां, है काई हो, कोई जम्मो है, कोई जागण है। चौधरी बाबो देख बोल्या, थाने आखा दीड़ा है। अरे। अरे जम्मू आपणे लगाणो है। अरे इयां जम्मू लगाणो है, थांटा है। म्हारे आगे कई भक्तां ने आखा लिए, हमारी तो जम्मू देण वास्ते जाणो है। अरे। अरे थाने हरजी जी महाराज टेंशन काई बात री है? अरे कोई टेंशन, खाणे पीणे में कोई कमी है तो मने बताओ। बताओ, अरे। हरजी जी महाराज देखने बोल्या, चौधरी बाबा टेंशन की बात ही है कि आदमी ने टेंशन हो जा नी जणा भले 56 प्रकार का भोजन घालो, लेकिन बीरे कार करे कोनी, मरिया है। काम कोनी आवे। अरे भोजन तो घणा ही जोरदार करावे, लेकिन म्हारे टेंशन आगे कई भक्तां ने आखा लिए, हमारी जमा देण वास्ते जाणो है। जरूर है। जणा म्हारे भोजन है जको कार करे कोनी। अरे। अब हरजी जी महाराज देख बोल्या, अरे चौधरी बाबा टेंशन आणी है कि एक बार कोई सेठ जी सुता पेट ऊपरा कर ऊंदरो निकल गयो। अर सेठां ने हुई गेरी टेंशन। अर टेंशन, टेंशन के मां पहली तो आके 2 कुंटल का टेंशन, टेंशन सूख गया 60 किलो। अरे। सेठां ने के बड़ी भारी टेंशन होगी। अर सेठ सूख गया है पतला। सेठां ने चार पांच लड़का जका बारे कर फिरिया के सेठां, आपणे घर के मां कोई चीज री कमी कोनी। अर थे यां सुकिया सुकिया जाओ, काई बात है? आ थाको घणा। सेठ जी देख बोल्या, छोरा बात बताण वाली कोनी, थे थारो काम करो। अर म्हारे कोई हेजिया है। क्यों नहीं? बताओ। बाप ने बेटे ने पूछणे रो कायदो बणे। अरे। है जिसी माने बात बताओ, मैं तो थारी पूर्ति करां। सेठ जी देख बोल्या, छोरा बात इसी है, एक दिन मैं सुतो, अर पेट ऊपरा कर ऊंदरो निकल गयो। छोरा देख बोल्या, पिताजी आछी भोली बात करी, ऊंदरो ही तो निकलियो 50 ग्राम को, इरी काई का टेंशन हुई गयो। छोरा टेंशन नहीं है, सब ऊंदरा वाली बात पर। काल ने ऊंदरो निकलियो, काल ने कोई बेद निकले, गाय निकले, भैंस निकले, थांटा ठीक मारग पड़े। ई बात री टेंशन है। टेंशन मोटो होगो। हरजी महाराज देख बोला, चौधरी बाबा, म्हारे और कीं टेंशन कोनी, चोखी तो चोपड़ेड़ा फलका मिले। हाँ। लेकिन फलका मिले पण म्हारे पर कार इयां कोनी करे, म्हारे आगे कई भगतां आखा लियोड़ा, बांने तो जमा देणो, म्हारे पास टेंशन पावे। अरे। चौधरी बाबो देख, कोई बात कोनी, टेंशन है जकी मेटां, पण थे इयां थोड़ी सी म्हारी अर्जी है जकी करूं, ले ल्यो। और पछे आपणे कोई काम कोनी, जमाळो ही काम है। क्यों कांई अर्जी है? क्यों अर्जी आ ई है कि थां ठा 60-70 बीघा में खेती कर ली। मोटी है बे। ए थां ठा ट्यूबवेल तो है कोनी। ए थे इयां करो, 15-20 आंगळ और बरसात करा दियो, पछे आपणे कोई काम है, कोई धंधा है। हाँ। और आपणे वो जमाळो ही